ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तैं काय बनात हस बे? अउ ये टब में गिट्टी माटी मन काय बर डाले हस? Good question. एमे यूरिया बनात हंव गा। हैं? यूरिया बनात हस? मैं समझेंव नहीं। अगा यूरिया खतम हो गिस हे अउ दुकान में गेल नहीं मिले, अउ कहीं कहीं मिलथे ना ते अब्बड़ रेट हो गिस हे। बात तो सही है। यूरिया के। तेकरे सेती मैं यूरिया बनाए के फार्मूला खोजत हंव। अगर यूरिया बनाए के फार्मूला मिल जाही ना, तो हमन घर में खुद यूरिया बनाबो अउ खुद के खेत में छींचबो। तेकर सेती मैं यूरिया के खोज करत हंव। घर के आदमी ला कभी चाय बना के पियास बेटा? चाय कभू नहीं बनाए हंव ते काय होइस गा? यूरिया तो बनाहूं, यूरिया के तो खोज करहूं मैं कम से कम। साले घर के आदमी ला आज तक के कभी चाय बना के पिलाइस नहीं, असल यूरिया बनात हे। चल जाबे उधर खेत डहन, कुछ काम धाम करबे। उल्टा पुल्टा काम करत रहे साले, जब भी खाली रहे। इतना मार मारथंव साले ले, समझ आत ले, दिमाग खराब कर कर राखत रथे।